ए संतो, संतो ए। आज बिल्लू घरां ना सै ना, उसके पाछे तै सारा गाम आवैगा। अर जब बिल्लू आ गया, तो नू कहगा, अक संतो, तू मेरे पाछे तै किसे किसे नै बुलावै सै? ए कड़ै मरगी? ए आई। आगी, आगी। ए, आज या ढाई माणसां की जोड़ी न्यू क्यूकर? आए, हम तो दो सैं, तन्नै ढाई कित तै लाग्गे? दो माणसां के बराबर की तो सेठाणी, अर आधी तू। आए, जब तू म्हारै आवै संतो, जब तो तू सीधी ए भीतर बड़ जा। अर इब तू हमनै दरवाजे पै रोक री। थारी बातां में उलझ गई, आ जाओ। देख ले ना कितनी दड़ंग पेले जा सै खामखा की। छोटी सी, परे नै मर ले। क्यों मारण नै हो रही है? आए सेठाणी, वो काम तो होया ही कोन्या, आपां जिस काम खातर आए थे। आए, तुम दोनों कान कानां में के बतलाओ सो, मन्नै भी बता द्यो। ए संतो, कुछ ना, न्यू कह सै, अक तन्नै न्यू ना बताई, मैं दामण चुंदड़ी में किसी लागूं सूं। ए साची बताऊं सेठाणी, बात बातां में मेरा ध्यान तो नीचे नै गया ही कोन्या। ए, इब तो ध्यान चला गया, इब बता दे किसीक लागै है या? देख सेठाणी, बुरा ना मानिए, इसा लागै है जणु बोरी ना ठाडी भर के अर कई किलो नाज फालतू घाल राख्या हो। आए, तू इसकी तारीफ करै है के बोरी की? मैं तो फिकर करूँ सूं उस नाज की, जै बोरी पाट गई तो बेचारा गालां में खिंडता हांडेगा। एक बात बताऊं संतो, जब आदमी नै है ना किसे की तारीफ करण के शब्द ना मिलै ना, वो तेरे की ढाळां बुराई ए करया करै। हाँ, मैं सेठाणी की बात तै पूरी सहमत हूँ संतो। तू अपणी बता, तेरे ताहीं के नया ल्या राख्या सै, अक किमे ल्या भी देगा? के ल्या के देगा इसनै? नूण मिर्च तो उसकी खाली बोतल बेच के ल्यावै है या। ए चरमटी सी, तू चुप रह, समझी? सेठाणी की तो मैं थोड़ी बहुत शर्म कर भी लूंगी, क्यों या ठाडे गात की सै। तन्नै तो ना कोनी गेला, कलोई पहुंचा दूंगी। आए, कलोई में के धरया है इसा? ए, या भीतर भीतर ताने मारै सै, किलोई मेरा पीहर सै। ए, के मैं थारे खातर बणाऊं के? अक यो दामण दिखाण आई थी मन्नै? ए ना ए, मन्नै भी तो नया सूट सिमा राख्या सै। तू तो रहण दे, तेरे तो नए पुराणे सारे एक से रह सैं। हाँ, बना दे। लाला जी। आजा, आजा रिश्तेदार। लिया है सामान? सामान तो न्यू समझ ले, कती न्यू थोक में लिया सूं। तेरा जो भी जी करे ना, ओए छांट लिए। अच्छा। हाँ, इतनी वैरायटी सै। बस तू देखेगा। सदर बाजार में गया था के? अरे कड़ै सदर बाजार में, घर में तै ल्याया सूं। बतेरा स्टॉक पड़्या था, बढ़िया सामान सै। देख लिए, कदे सेकंड हैंड माल लेकर आ रहा हो। पुराना मांस खाण की तेरी आदत सै। रिश्तेदार, तू आम खा, गुठली ना गिणे। लाला जी, शौक तो मन्नै भी कोन्या गुठली गिणन का। मैं तो आम नै सुधा छोत के न्यू खा जाया करूं। अरे, जिबे तो या इतनी ठाडी देही बणा रह्या तू। मन्नै बेरा सै, तेरा शरीर प्रोटीन आला सै। अच्छा, न्यू करो, मीनू दिखाओ। मीनू? मीनू का तो भाई कई साल हो गए, एक लंगड़े आदमी गेली ब्याह कर दिया। ए लाला जी, एक बात तो सै, आजकल ये अनपढ़ आदमी भी बड़ा बड़ा बिजनेस खोल के बैठ गए। मीनू, मीनू कहूँ था, मीनू। हाँ, तो मैं भी कहूँ था, मीनू, मीनू। ओ भाई, छोड़ तू सारी बातां नै भाई। न्यू करे, ले आ लिपस्टिक है। अरे लिपस्टिक के, तू न्यू करे, सारा का सारा माल उक्का मुक्का ले जा। सिर्फ 500 रुपये में, रस्ते का माल सस्ते में। सारे का तो के करूंगा मैं, तू एक के दे दे मन्नै। कड़ै है? ये सारी लिपस्टिक सै। या बढ़िया सै, एक नंबर। ठीक सै, सांझ नै दे जागा पैसे। देख। हाँ, बना दे। अरे या होठां कै लाण की कोन्या, पाछै कै लाण की सै। बिल्लू रे, ओ ओ बिल्लू। यो फेर आ गया अजगर सा। एक काम करूं, इबकी बार तो इसने बाहर की बाहर ता दूं। भुंडा रीछ। के है? भाभी, बिल्लू है के आड़े? कोन्या, तू आवे भी उसके पाछे तै जब्बे है, जब वो घर में ना होता। के काम है तने? तू परे नै हट, मन्ने खाट पे सामान धरणा है। ओ, के कही? अरे यो सामान, यो मैं ले रहा जो। तू तो बहुत घटिया माणस है, मैं तो इब ताईं तने बहुत शरीफ ला रही थी। न्यू क्यों कहवै भाभी, बड़ी मुश्किल तै मैं लाला जी धोरै यो सामान लेके आया सूं। ओ, ना तो मने तेरी जरूरत अर ना लाला जी की। लिकड़ जा अपने सामान ने लेके आड़े तै, चल। इस सामान की बात करूं था मैं तै, तू मेरे ख्याल में के मैं गलत समझ गया है ना? हाय, इतनी सारी लिपस्टिक, पर तन्ने क्यूकर बेरा लाग गया? फिलहाल मने इनकी जरूरत सै। भाभी, भगवान ने या बात मेरे ताईं पहुंचाई है। मेरे कानां में आवाज आई थी, शायद तेरा मेरा पाछले जन्म का कोई कनेक्शन सै। हो भी सके है, आपां दोनों पाछले जन्म में बाहण भाई रहे हों। अक बिल्लू रोया तेरे आगे? ना ना भाभी, बिल्लू तो शराबी आदमी सै। बता, अपनी बहू की एक तमन्ना भी पूरी ना कर सकता। देख पतलू राम, तू मने इसी कुसी लुगाई ना समझे, मैं बहुत पतिव्रता लुगाई सूं, अर मेरे ना इन चीजां तै कोई फर्क भी ना पड़ता। ए भाभी, तू तो गलत समझ गई। मैं ये चीज किसे लालच खातर थोड़ी ल्याया सूं। वा तो मेरी आत्मा मानगी अक तने संतो भाभी खातर कुछ करणा चाहिए। मैं ज्यांतै ही ल्याया सूं। अच्छा चल, मैं 1 मिनट खातर तेरी बात मान भी ल्यूं, अर जे गाम में किसे ने बेरा लाग गया, तै ये लोग, यो समाज, यो के कहेगा? गाम का रिश्तेदार बिल्लू की बहू ताईं लाली पाउडर ल्या ल्या दे सै। फिर किसे तै बताणी क्यों सै? अर जब बतावण आगी, तो के बेरा पाटेगा लोगां ने? या सै गाम की आज की सबतै लेटेस्ट न्यूज। गाम के रिश्तेदार ने संतो तै लिपस्टिक दी। या बात तो गाम में सबने बेरा लागणी चाहिए। ऊपर आले ने या बात मेरे तै जाण के सुणाई सै। हलदारणी, इस बात का पूरे गाम में ढिंढोरा पीट दे। हे राम, किसे किसे गंदे आदमी हैं, शर्म नहीं आती इनने, यो कांड करती हाणां। अर जब मैं लगाऊंगी जब तो बेरा पाटेगा, और किसे ने ना तो कम तै कम बिल्लू ने तो बेरा पाटेगा। उसने बेरा है पहलां तै या बात, अक मेरी लिपस्टिक खत्म हो रही है। वो बूझण लाग गया, अक तू कित तै ल्याई फेर? ए भाभी, तू भी। तू कुछ ना कहवै, बस लिकड़ जा आड़े तै। अरे किमे ना बेरा पाटै, आधी हाण तो उसकी आंख मीची रह सै। हाय लाला जी, मैं लुट गई, बर्बाद होगी, मेरा सब क्यांए उजड़ गया। घर में चोरी होगी लाला जी। अड़े ओ उतड़ांडे, क्यों इतनी जोर तै चिल्लावै सै? तेरा तो बोल भी बहुत ऊंचा सै, मेरी छोटी सी छाती ने पाड़ेगी के? छाती तो आपकी, मैं सहज बोलूंगी जब भी पाटेगी। मने बताओगी भी के होया? अक सारे पड़ोसियां ने घर में कट्ठा करके मारेगी? हाय लाला जी, मेरा तो सब कुछ उजड़ गया। मैं मुंह न लेकर क्यूकर बाहर जाऊंगी इब? अच्छा, किसी ने तेरे गेला उल्टा सीधा तो नहीं कर दिया कुछ, जो तू किसे तै मुंह दिखाण जोगी ना रही? हाय लाला जी, मैं अड़ोस पड़ोस में क्यूकर जांगी इस मुंह गेल्या? देख सेठाणी, माणस का चरित्र चाहे कितना खराब हो जा, थोबड़ा तो एड़ा होगा। यूं ए मुंह दिखाणा पड़ेगा इब तो। पर लाला जी, मैं घर तै बाहर क्यूकर लिकड़ूंगी? पायां तै जाएगी, इसमें मुंह का के रोला? हाँ, बता बात के होगी? मेरी ना मेकअप किट में तै ना लिपस्टिक गायब सै। बेरा ना किसका नास गया सै। कीड़े पड़ेंगे उसके जिसने मेरी लिपस्टिक चोरी। अरे इतनी भूंडी नी किसे ने कहा करते। चोर गेली थोड़ी बहुत हमदर्दी तो राख। क्यों, मेरी के माँ का जाया लागे सै वो भाई रोया? अर चल थाने में रिपोर्ट लिखवावेंगे। देख, छोटी छोटी बातां में चौकी थाने ना जाया करे। अर मेरे तो खानदान में किसे ने थाने का मुंह भी नहीं देख्या। मन्ने नहीं बेरा लाला जी, चोरी हुई है और मैं तो उसकी रिपोर्ट जरूर लिखवाऊंगी। उस सामान के बिना तो मेरी जिंदगी अधूरी है। अच्छा, सिठाणी, मैं तो न्यू सोचूं था अक दूसरे सामान बिना जिंदगी अधूरी सै। ये बकवास करण की बजाय ना मेरे गेल्या चाल के रिपोर्ट लिखवा दे। के फायदा होया इतने लाम्बे ठाडे आदमी का जो घर में चोर बड़ गए? अच्छा, या बात है। चाल फेर, मैं तेरी गेली सूं। मन्नै चाहे तेरी गेली कुएं में पड़ना पड़ो, मैं जान दे दूंगा तेरी खातर। आजा मेरी गेल। चल। हाँ, चल।